अब एला देखो, गर्मी भर घर में खुसरे कूलर में, आ ठंडा दिन भर वहाँ नींदे ला हे। हाँ। झूठ बोलत हे। ते हे कना संगवारी, हाय गर्मी, हाय गर्मी खाय। अब भाग जाय। मुंह बांध के आए भूत परेत असन। ए हरे दार भाजी। संगवारी हो, इसने वाला भाजी कोन खाहो बताओ भाई। हमर गांव चट। हमन गे रेहेन बियारा। त हमन गली के मन का कथे, तुमन गे रहे हो बियारा। मजाक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन देखत हो मोर भाभी के यूट्यूब चैनल ला। त आज आहन हमन बियारा, त देखो ए दे, तुमन ला पीछे कैमरा से दिखात हूँ तब तक। आज का पूरा होमवर्क इसकी बुआ करी है। और परी बेबी क्यूट गर्ल। अरे, नाखून को नहीं काटना है। चलो बैग लगाओ। अभी अपना परी का नया बैग और नया बॉटल, नया। परी, दिव्यांशी, आपको पसंद आया बैग? मम्मी ने लाया है तो इधर तो देखो, अच्छे से देखो, ठीक से खड़ी हो जाओ। आपको पसंद आया ना बैग? हाँ, बहुत। और बॉटल? बॉटल भी बहुत है, लेकिन ये फूल भी बहुत है। अच्छा फूल है। और परी, आपका फेवरेट कलर कौन सा है? मुझको फेवरेट कलर पिंक है। पिंक है, इसलिए पिंक कलर का वो क्लिप लगाई ना। और पिंक कलर का फूल। इधर बेटा। तो संगवारी हो, अभी होवत हे शाम के बेरा, अउ अभी हमन शाम को सब कोई आहन हमर बियारा में संगवारी हो, काबर कि अभी बारी बखरी बोए के दिन आ गे हे, तो हमन ह बोए बर आहन संगवारी हो। तो आज बोई नहीं होवत हे, सिर्फ वो का बोलथे, बीजा बोए बर तैयारी चलत हे संगवारी हो। तो देखो पूरा अभी घास फूस जगे हे ना, पानी वानी गिरत हे, तो हमन ऐसे ही उखाड़त रहेन सब ला, लेकिन ये मन उखड़त नहीं रहिस, उखड़त रहिस भी तो टूट जात रहिस ओकर जड़ ह, तो फिर से निकल जातिस संगवारी हो। तो फिर पापा मन सोचिस हे कि चलो एला नांगर बइला से जुताई किया जाए करके। तो हमन भी सोचेन कि बहुत अच्छा आइडिया है और एकर से जल्दी से हो भी जाही और हमन ह बन ला निकाल के फेंक देबो ऐसे करके। तो देखो संगवारी हो, मस्त नांगर बइला से जुताई होवत हे। मैं ना पहली बार देखे हूँ, मतलब हमेशा से हमर घर हे नांगर बइला, लेकिन अधिकतर खेत में ही चलथे काम, तो मैं ह देखे ही नहीं रहे हूँ, लेकिन पहली बार मोर आँख से देखत हूँ कि कैसे जुताई होथे संगवारी हो। तो देखो कितना मस्त लगत हे, बहुत ही सुंदर नज़ारा है संगवारी हो, ऐसे गाँव में देखे बर मिलथे, है ना। और अब नांगर बइला भी है नंदावत हे संगवारी हो, काकरो काकरो घर भी ही होथे, सबके घर नहीं है। अभी हमर गाँव में भी देखे गिने चुने में ही होही, ज़्यादा घर नहीं है संगवारी हो। तो देखो कितना मस्त गोल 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 जोतत हे पापा और बड़े पापा मन ह संगवारी हो। एमे पूरा ना तिली भी बोही, राहेर बोही और जो सब्जी वगैरह रथे ना, का बोलथे, भाजी, जरी, चेज भाजी, खट्टा भाजी, पटवा भाजी, जरी वगैरह, ये सब लगाही संगवारी हो। देखो कितना सुंदर नज़ारा दिखत हवे आसपास में। देखो सास बहू ला कैसे लकड़ी हटा। बियारा वो देख, भाभी कैसे नींदे। बहुत देर आथे। अब एला देखो, गर्मी भर घर में खुसरे कूलर में, आ ठंडा दिन भर वहाँ नींदे ला हे। हाँ। झूठ बोलत हे। ते हे कना संगवारी, हाय गर्मी, हाय गर्मी खाय। अब भाग जाय। मुंह बांध के आए भूत परेत असन। चोर मन आथे नहीं, चोर मन आथे, उसने आए है। ये देखो, ये भाया बर गिफ्ट हरे हे मस्त। एदे ल खाथे संगवारी हो। एक दिन रांधे रहिस भाभी, ये भाजी ले दे। देख ले एला। का भाजी हरे बता। दार भाजी कथे एला। खाथे ऐसे सुरर के। पहिले लइका रहन त एला करधन लगावन। ए दादा। ए हरे दार भाजी। संगवारी हो, इसने वाला भाजी कोन खाहो बताओ भाई। हमर गाँव में चाटी भाजी कथे एला, हमर माँ गाँव में मतलब। चाटी भाजी कथे, अउ बहुत जगह दार भाजी कथे। मन खा भाला, इसने भाजी खास? नहीं। मस्त खट्टा खट्टा लागथे। खा लेबे रांध के। ते रांधबे त खाहूँ तोर हाथ से। लेग जा। बहुत सारा हे संगवारी हो, एकर बियारा म देखो, ए दे। कुंदरू हरे, मउहा फरही तन बुलाहूँ बीने बर, ठीक हे। ये देख, बड़े पापा मन कैसे काम करत। पूरा अतना ल जोते संगवारी हो, देखो। हमन आथन बियारा ल वापस, पानी भी चालू होत हे। माला एकदम सुर में कथे, हमन गे हन। माला, ऐसे ही है, माला, हाँ। हमन गे रेहेन बियारा। त हमन आथन घर हमर वापिस। गली के मन का कथे, तुमन गे रहे हो बियारा। मजाक, वीडियो के मजाक उड़ाथे। जलथे, जलथे, टाइम पास हरे, कुछ नो हरे, लेकिन सामने वाला मन नहीं समझे। नहीं, हमर दोस्त से जलथे, ओमन तो। ओमन जलथे, जलथे। हमर दोस्ती भी जलथे। कि हमन एको बार झगड़ा नहीं होन अउ कुछ भी नहीं होन हमन ह। दोस्ती जलथे हे। ननद भाभी के रिश्ता। कुरमा, कुरमा। हमार इंस्टा आईडी फॉलो करहु ना प्लीज, फॉलो बहुत कम है। आज का दिया कौन जला रहा है? मैं जला रही हूँ। आप जला रही हो बेटा? तो कितना बत्ती लगाना है? एक एक बत्ती लगाना है। ये देखो, लग गया है दोस्तों। क्या लग गया है? दिया। दिया में क्या लग गया है? बत्ती, क्या है? बाती। बाती। उसको क्या जलाना पड़ेगा? जलाना पड़ेगा। चालू कर दो। ये लो, जय कर दो। यहाँ पर रखिए। ऊपर भी रख दो हमारे पास। सीधा करो उसको। गुड। जय कर लो, दोनों हाथ से करो। गुड। वाला। वाला तो। ठीक से पकड़ो, नहीं तो दिया बुझ जाएगा। दे नहा रही, देखा था से शाम के। परी जी, कुछ बोलना चाहत हस? परी, एती आ, कुछ बोलना चाहत हस? कुछ बोलना चाहत हस? ते छोड़ बेटा उस। क्या बोलना चाहते हो आप? हाय दोस्तों, दादी हा पानी पियत हे, हमरो पीने वाला हूँ यहाँ। और ये पानी ढकन दे हा, तो बच्चे में फूल फूल में डाला जाते। तो बाय बाय दोस्तों हो, और मोला लाइक कर दो। त संगवारी हो, पानी चालू हो गए हे। अबे देखो, मैं पानी भरत हूँ अउ मैं हा एक एक बूंद ला भरत हूँ संगवारी हो। अउ मोर लइका ल देखो, कैसे सिरावत हे पानी ला। अउ देखबे ये लइका के दिमाग ला, अउ ये लइका के सियानी ल देखो संगवारी हो, कहाँ लेगत हे। ये देखो, ये मिलान के डालत जाथे ये हा पानी ला, ओकर जात जाथे भर के ला के एमे उल्दत जात हे। देखो, एकर छोटे छोटे से पैर के निशान। ला बेटा। इही ल कथे संगवारी हो, बाप कमैया अउ बेटा सिरैया। का कथे शिवम? नीचे रख बेटा, नीचे रख, पानी नहीं आई फिर। बाप कमैया, बेटा सिरैया। ऐसे रख बेटा।